पहले आप। देखत हों तोला, देखत हों तोला। ये धोखे, ये धोखे, ये धोखे, प्यार के धोखे। मैंने पीछू डाहर तो बैठे छन, अउ अभी अभी हमन ला अउ पता चलिस, हीरोइन आ गे। अपडेट मिल गई है। आप मन बने रहो। No, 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 no. Heroine तो कैसे लागत बता? मोला बने नहीं लागत। अच्छा। हीरोइन हा, एला बने नहीं लागत हे, ओकर ले अच्छा ना अनिकृति चौहान बने लागत। ओकर ले अच्छा अनिकृति चौहान बने लागथे कहत हे। इसीलिए, समझ रहे हो? त संगवारी हो, खजवात हे भांचा के पाछू डाहर, ना भांचा? और अभी मैं हा मीटअप चलत हे। अच्छा। और रील वगैरह बनात हन। तो कौन वाला आज भांचा? मैं तो यही भाटागांव चौक के रहा हूँ। भाटागांव चौक के भांचा है। क्या बात है सर। अच्छा। क्या बात है सर, क्या बात है सर। वाह, क्या सीन है। त संगवारी हो, ए डहन पूड़ी अउ ए हर मुरकू अउ का का बने हावे एकरा, मटर पनीर के सब्जी भी आप मन ला देखे बर मिली, खाए बर मिली, पानी बोतल हे अउ सारा चीज व्यवस्था करे हे आज के मीटअप मा। बीए फाइनल ईयर के मीटअप हे अउ का का निकालते छे अभी, है ना? तो आप मन ला खाए पिए के बेरा मिलबो। यहाँ आप मन बना सकत ह संगवारी हो रील, जे मेरा रील बनात हे सब कोई हीरो हीरोइन मन। ये भांचा ला तो जानत ह तुमन, नहीं जानत हो तो कोई दिक्कत नहीं है। कैसे भांचा? क्या बोला तूने? ए डहान गुड्डू घलो का है, यहाँ वहाँ के जात ले। कहाँ ले आज जी गुड्डू? बिरगांव से। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। बनात हवे गाना मा ना भांचा? जय जोहार जी। हाँ। देखत हव। का देखत हव जी? ये फाइनल के मीटअप, अब मीटअप में अपन देखत रहो, मीटअप अपन बने रहो भैया के यूट्यूब चैनल में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। सिस्टम है ना जी। अपन बने रहो भैया के यूट्यूब चैनल पर। तो संगवारी हो खजवात हे। ए डहार हे। अच्छा। तो संगवारी हो, पिंकी साहू जी ह हमन ला नहीं मिल पाए, कहे जात हो, अबड़ टाइम में मिलथे, देखाओ। अउ बहुत दिन बाद अमलेश नागेश वाला मीटअप में मुलाकात होए रहिस, ओकर बाद नहीं होए रहिस हे। ना हो। हाँ। का का सिस्टम है। तो साहू जी ला तो हमर तरफ छत्तीसगढ़ में स्वागत है भाई, यहाँ वहाँ के जात में। हाँ, तो आप मन के बारे में हमर ऑडियंस ला बताओ, हमन नहीं बताओ। बताओ। चलो भाई। जम्मो झन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि 19 अप्रैल को हमर जो मूवी आवत है बीए फाइनल ईयर, ओला देखे बर आप मन सबो झन जरूर जाओ, काबर कि फिल्म में महू कुछ किरदार करे हूँ। First year अउ सेकंड ईयर के बाद हमर ताऊ जी एंट्री मारे हे बीए फाइनल ईयर में। तो भाई घूस दे के पास होए हन भाई, फर्स्ट ईयर अउ सेकंड ईयर ला घूस दे के पास होए हन। अउ फाइनल ईयर में हमन ला गुरु जी हा बोलिस हे जो परीक्षा दिलाए हन, अभी रिजल्ट आप मन ला देना है कि आप मन ला हमन ला पास करना है, फेल करना है या सप्लीमेंट्री लाना है। बिल्कुल, बिल्कुल। 19 तारीख के आपके नजदीकी सिनेमा घरों में इहाँ उहाँ के जात ले लमके हे बीए फाइनल ईयर। सरगुजिहा साड़ी अउ बिलासपुर के बाली। तो यही पर बात ऐसे है कि अभी मैं थोड़ा से बातचीत नहीं हो पाया सर मन से, तो मोला उतना भी जानकारी नहीं है। अच्छा। और वैसे भी आप मन ला पता लगे चाहिए, तो प्रीमियर शो में जरूर रहू आप मन, मोर से मिले। महासमुंद के मुंदरी, भिलाई के लाली, जिया जान मारे। कहाँ मेर ले कोन निकलिस अउ कति गिस? हाँ, तड़फड़ हमन जाबो अउ पूछबो। जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली, जिया जान